वज़ीर-ए-आज़म मोहम्मद शहबाज शरीफ का एक रोज़ा दौरा गवादर मुतादिद तरक्याती मनसूबों का संग बुनियाद और इफ्तिताह करेंगे। मनसूबों में बिसीमा, खुजदार रोड, अवरान झलजाव रोड, न्यू गवादर इंटरनेशनल एयरपोर्ट और 132 केवी की पंजगोड़ नाग बिसीमा नल ट्रांसमिशन लाइन शामिल हैं। वज़ीर-ए-आज़म मुस्तहिक माहिगीरों में इमदादी चेक्स तकसीम और गवादर यूनिवर्सिटी के तलबा और तालिबात में लैपटॉप्स भी तकसीम करेंगे। चीन के एक्सिम बैंक ने पाकिस्तान के ज़िम्मे 2 अरब 40 करोड़ डॉलर का कर्ज रोल ओवर कर दिया। ये कर्जे माली साल 2023-24 और 2024-25 में वाजिबुल अदा हैं। पाकिस्तान को दोनों बरसों में इन कर्जों का सिर्फ सूद अदा करना होगा। वज़ीर खजाना सेनेटर इसहाक डार। पाकिस्तान स्टॉक मार्केट में तेजी का रुझान। 100 इंडेक्स में 500 से ज़ायद पॉइंट्स का इजाफा। 100 इंडेक्स 47,000 की हद उबूर कर गया। डॉलर भी 50 पैसे सस्ता हो गया। इंटरबैंक में डॉलर 288 रुपए और 28 पैसे पर ट्रेड कर रहा है। पाकिस्तान कुरान मजीद और पाकिस्तानी झंडे की डेनमार्क में बेहुरमती की सख्त मजम्मत करता है। भारतीय वजीर दिफा के इश्तियाल अंगेज बयान की मजम्मत करते हैं। भारत सियासी मकासद के लिए पाकिस्तान मुखालिफ जज्बात को हवा ना दे, इससे खित्ते में अमन इस्तेहकाम को खतरा है। तर्जमान दफ्तर खारजा मुमताज आरा बलोच की हफ्तावार ब्रीफिंग। पहला निशान हैदर पाने वाले कैप्टन मोहम्मद सरवर शहीद का 75वां यौम शहादत। डायरेक्टर जनरल रावलपिंडी गैरजन सिक्योरिटी की शहीद के मज़ार पर हाजिरी। अफवाज पाकिस्तान और मुसल्लह अफवाज के सरबराहान का शहीद को जबरदस्त खिराज अकीदत। कैप्टन सरवर शहीद पूरी कौम का फख्र हैं। बेमिसाल जुर्रत और बहादुरी और साबित कदमी हमेशा याद रखी जाएगी। ISPR। पाकिस्तान की सरजमीन मादनी ज़खायर से मालामाल। SIFC का अहम जुज़ माइन एंड मिनरल मुल्की मईशत में मौजूदाती तरक्की का सबब बनेंगे। शुमाली वज़ीरिस्तान में कॉपर माइनिंग प्रोजेक्ट पर वसी पैमाने पर काम जारी। शुमाली वज़ीरिस्तान तरक्की की राह पर गामजन। पाकिस्तानी अवाम और बैनुल अक़वामी बिरादरी के लिए सरमायाकारी का बेहतरीन मनसूबा। कॉपर माइनिंग के शोबे से मुंसलिक मुख्तलिफ अफराद का इजहार ख्याल। पंजाब के मुख्तलिफ अजला में तूफानी बारिशों से सैलाब का खतरा। दरियाओं में मुख्तलिफ मकामात पर पानी की सतह में मुसलसल इजाफा। इंतजामिया को चौकस रहने और तमाम जरूरी इंतजामात मुकम्मल करने की हिदायत। शहरी मुमकिना सैलाबी सूरत हाल के पेश नज़र इंतजामिया से ताउन करें। PDMA। इस्लामाबाद समेत मुल्क के बालाई इलाकों में बारिश। महकमा मौसमियात की 1 अगस्त तक पंजाब, बलोचिस्तान और खैबर पख्तूनख्वा के शुमाली इलाकों में मजीद बारिश की पेशगोई। नेशेबी इलाके ज़ेर आब आने का खदशा। मरी, गलियात, कश्मीर, गिलगित बल्तिस्तान और खैबर पख्तूनख्वा के पहाड़ी इलाकों में लैंडस्लाइडिंग का खतरा। फ़लस्तीनी सदर महमूद अब्बास की अंकारा में हम मनसब रजब तैयब एर्दोगान से मुलाकात। मशरिक़ वस्ता की सूरत हाल पर तबादला ख्याल। तुर्क सदर का आज़ाद फ़लस्तीनी रियासत की हिमायत जारी रखने के अज़्म का यादा। फ़लस्तीनियों पर इसराइल के बढ़ते मज़ालिम और गैर कानूनी यहूदी बस्तियों की तौसी पर शदीद तशवीश का इज़हार। तो फिर इस किस्म के जो हवाले जो होते हैं उनको फिर बर्दाश्त करना चाहिए जो है। नहीं तो फिर जो है अगर ये साथ इक्वालिटी भी क्लेम करते हैं। उन्होंने पहले और बात की, आप सुन तो पूरा लेने जी। पहले उनकी बात सुन लें फिर बात करें प्लीज। मेरी बात जी, आप तशरीफ रखें, पहले उनकी बात पूरी सुन लें, उसके बाद आपको मौका दूंगा आप बात करें। फैसल भाई तशरीफ रखें, फौजिया तशरीफ रखें। जी जनाब स्पीकर, जनाब चेयरमैन, मैं सिर्फ एक फिक्रा ऐड करूंगा। इनके कायद ने हमारी कायद जो है मरियम नवाज के मुतल्लिक जो अपनी तकरीर में कहा था, उस वक्त इनका जमीर नहीं जागा था। उस वक्त इनका जमीर किधर था? उस वक्त ये सिलेक्टिव जो है एप्लीकेशन जो है वो का बर्दाश्त नहीं है। ये उसकी माफी मांगे, मैं माजरत करता हूं, ये उसकी माफी मांगे। जो मरियम नवाज के मुतल्लिक इनके लीडर ने कहा, ये उसकी माफी मांगे, मैं माजरत कर लेता हूं। खायर साहब, थैंक यू। खायर साहब, थैंक यू वेरी मच सर। जी ख्वाजा साहब नहीं करेंगे, तारड़ साहब करेंगे। जी तशरीफ रखें। मेरे ख्याल में
ڈاکٹر صاحب موقع دے دیں. آپ ذرا 2 منٹ کے لیے موقع دے دیں. دیکھیں بات سنیں, جیسے کامران مرتضیٰ صاحب نے کہا, چاہے وہ قومی اسمبلی کا ایوان ہو یا سینٹ کا ایوان ہو یا پاکستان کی کوئی سڑک ہو, کوئی گھر ہو, ہماری مائیں بہنیں بیٹیاں بالکل ہمارے لیے سر آنکھوں پہ محترم ہیں, کوئی دوسری رائے نہیں ہے. یہی بات خالد صاحب بھی کر کے گئے ہیں. سر میری عرض سن لیں محسن صاحب, محسن صاحب سن تو لیں میری عرض سن لیں, میری عرض سن لیں. اگر میں آپ سے عرض کرتا ہوں, ہمارے سر آنکھوں پہ ہیں, ہماری مائیں بہنیں بیٹیاں, کوئی اس کو اسپیسیفکلی اس کے بارے گفتگو کرے, کوئی بندہ یہ نہیں کرنا چاہیے بھی نہیں. انہوں نے ایکسپلین کر دیا ہے. انہوں نے کہا کہ میں نے کہا کہ جو اپوزیشن بینچوں سے آج آوازیں آ رہی ہیں ان کے دور میں کیا کیا ہوا. ناظرین, اس وقت چیئرمین صادق سنجوانی کی زیر صدارت سینٹ کا اجلاس جاری ہے اور سینٹ نے پاکستان آرمی ترمیمی بل 2023 منظور کر لیا ہے. اس حوالے سے مزید تفصیلات جان لیتے ہیں. ہمارے ساتھ ہمارے نمائندے موجود ہیں. احسان بھٹی, مزید تفصیلات سے آگاہ کیجیے گا کارروائی کے حوالے سے. جی بالکل, دیکھیے سینٹ کا اجلاس اس وقت جاری ہے اور سینٹ اجلاس میں 3 بل مجموعی طور پہ منظور کیے گئے ہیں. وزیر دفاع خواجہ آصف نے تینوں بل پیش کیے اور جو سب سے اہم بل منظور کیا گیا ہے وہ پاکستان آرمی ایکٹ 1952 میں مزید ترمیم کا بل, پاکستان آرمی ترمیمی بل 2023 جو ہے پیش کیا گیا تھا وزیر دفاع کی جانب سے, جس کو منظور کیا گیا ہے. اس کے علاوہ کنٹونمنٹ ایکٹ 1924 جو ہے اس میں مزید ترمیم کا بل بھی منظور کیا گیا ہے, جبکہ ڈیفنس ہاؤسنگ اتھارٹی اسلام آباد ایکٹ 2013 میں بھی مزید ترمیم کا بل جو ہے منظور کیا گیا ہے. جو آرمی ایکٹ 1952 میں مزید ترمیم کا بل پیش کیا گیا ہے اس کے اہم مندرجات میں جو سرکاری حیثیت میں پاکستان کی سلامتی اور مفاد میں حاصل معلومات ہوں گی ان کا غیر مجاز انکشاف کرنے والے شخص کو 5 سال تک قید کی سزا دی جا سکے گی. یہ اہم جو ہے یہ بل میں مندرجات شامل ہیں جو آج منظور کیے گئے. مجموعی طور پہ 3 بل منظور کیے گئے ہیں. وزیر دفاع خواجہ آصف نے یہ تینوں بل پیش کیے ہیں. جی ٹھیک ہے, بہت شکریہ ذیشان بھٹی آپ کا. آپ ہمیں تفصیلات سے آگاہ کر رہے تھے. آج سینٹ میں مجموعی طور پر 3 بل منظور کیے گئے ہیں. وزیر دفاع خواجہ محمد آصف اور وزیر قانون اعظم نذیر تارڑ اس وقت اظہار خیال کریں. یہ بات نہ کرے, اس کو برابر تولے. میں پھر ایک دفعہ کہتا ہوں, ہاتھ باندھ کے, آپ سب میرے لیے قابل احترام ہیں. میں بطور پارلیمانی لیڈر پاکستان مسلم لیگ نون, مجھے آپ سب کا, اپنی بہنوں ماؤں بیٹیوں کا احترام ہے, اور کبھی یہ سوچ میں بھی بات نہ لائیے گا کہ کس کی تضحیک اس وجہ سے ہوگی, خدا نہ خواستہ ہمارے بیٹھے ہوئے. جب انہوں نے وضاحت کر دی ہے تو اس معاملے کو سر چھوڑے. اب ہو گئی, انہوں نے کہہ دیا, انہوں نے کہا میرا قطعاً یہ مقصد نہیں تھا اور ریفرنس ٹو کانٹیکسٹ میں بات نہیں تھی. میں آپ سے ادب سے گزارش کروں گا اس معاملے کو چھوڑیں, بزنس لیں سر. جی ہمایوں محمد آپ بات کریں گے, آپ کے باقی ساتھی کریں. وزیر قانون اعظم نذیر تارڑ اس وقت سینٹ میں اظہار خیال کر رہے تھے. چیئرمین سینٹ صادق سنجوانی کی زیر صدارت سینٹ کا اجلاس جاری ہے. آج مجموعی طور پر 3 بل منظور کیے گئے ہیں, جبکہ آرمی ایکٹ 1952 میں بھی مزید ترمیم کی گئی ہے. جس کو خدمت کا موقع ملے یا ذمہ داری ملے, اس کو وقتاً فوقتاً حساب کتاب عوام کو دینا چاہیے اور بتانا چاہیے کہ اگر آپ 12, 14, 16 مہینے کسی جگہ پہ کسی دفتر میں خدمت کرنے پہ فائز رہے ہیں تو آپ نے کیا کیا ہے. اور اب اگلے ہفتے ہم ایک اپنی بڑی میٹنگ کریں گے جس میں تمام صحافی دوستوں کو بلائیں گے اور آپ کے سامنے پورے سال کی کارکردگی رکھیں گے. کچھ چیدہ باتیں میں آج بھی کر دوں گا, لیکن بڑی بات یعنی کرٹیکل جو اپریزل ہے منسٹری کا 16 مہینے کا, وہ آپ کے سامنے رکھیں. میں آپ لوگوں کو یہ بتانا چاہتا ہوں کہ جب میں وزارت میں مجھے خدمت کے لیے اپوائنٹ کیا گیا تو مجھے وزیر اعظم نے 3 چیزیں کہی تھیں. انہوں نے کہا تھا کہ ہم ایک ایسا ملک دیکھنا چاہتے ہیں جس میں ہر بچی کو نوکری مل رہی ہو اور ملک ترقی کر رہا ہو. اس کی ترقی کی رفتار یعنی شرح نمو GDP جو جس کو آپ کہتے ہیں وہ بڑھے, اور یہ جو ہمارا ٹریڈ ڈیفیسٹ ہے, جو ہماری امپورٹس 70 ارب ڈالر کی ہو جاتی ہیں, اس سال کم ہوئی ہیں الحمدللہ, اور ہماری ایکسپورٹ 20-30 پہ پھنسی رہتی ہے. تو یہ جو فرق ہے امپورٹ اور ایکسپورٹ میں, جس کی وجہ سے ہمارا روپیہ سٹیبل نہیں ہو پاتا, یہ آپ نے دور کرنا ہے.
تو میں کافی پریشان ہوا. میں نے کہا لیکن میرا اس کام سے نوکریوں سے یا شرح نمو سے, ترقی کی شرح سے یا ایکسپورٹ امپورٹ سے کچھ ایسا گہرا تعلق تو نہیں. تو انہوں نے کہا کیوں نہیں بھائی, ہے, آپ کا تعلق ہے. اگر آپ نے لوگوں کو نوکریاں دینی ہیں, اس ملک نے ترقی کرنی ہے, تو اس کے لیے تمام انڈسٹری کو چلنا ہوگا, ملک کا پہیہ چلنا ہوگا, ملک کی جو پوری سپلائی چین ہے اس کو چلنی ہوگی. تو یہ تو ساری جو ہے توانائی سے چلتی ہے. اگر توانائی ہوگی تو ملک کے اندر آمد و رفت ہوگی, تو کارخانوں کے اندر جو توانائی کی قیمت ہے وہ کم ہوگی, یا ان کے پاس توانائی ہوگی تو پھر لوگوں کو نوکریاں ملیں گی. اگر پورے پاکستان میں جتنی کارخانے چل رہے ہیں ان کی ایک شفٹ کا اضافہ ہو جائے تو دگنی ہو جاتی ہے امپلائمنٹ. ابھی میں نئے کارخانوں کی بات نہیں کر رہا ہوں, نئے کاروبار جو ہیں ان کی بات نہیں کر رہا ہوں, صرف یہ کہہ رہا ہوں کہ ایک شفٹ اگر بڑھ جائے, اگر 3 میں سے 2 سے 3 شفٹ ہوں تو 1/3 پورے ملک کے اندر امپلائمنٹ یا نوکریاں بڑھ جاتی ہیں. اور اگر ڈبل ہو جائیں تو ڈبل ہو جاتی ہیں نوکریاں. تو بڑا گہرا تعلق ہے. اور اسی طرح اگر آپ ویلیو ایڈیشن نہیں کریں گے, اگر آپ کے کمپیٹیٹو ہی آپ نہیں ہوں گے, آپ کی توانائی اگر ایسی نہیں ہوگی کہ آپ بین الاقوامی سطح پہ ٹریڈ کر سکیں, تو نہ تو آپ کی ویلیو ایڈیشن ہوگی, یعنی آپ ملک کے اندر, آپ سمجھ لیں یہ جی ڈی پی کیا ہوتی ہے, یہ نفع ہوتا ہے ملک کا. جو آپ نے چیز لی اور جو چیز آپ نے بیچی ملک کی سطح پہ, جیسے دکان ہوتی ہے, جیسے کارخانہ ہوتا ہے, جی ڈی پی کا مطلب یہ کہ جو چیزیں آپ نے لیں اور ان کے اندر آپ نے کارخانے کی طرح پورے ملک نے جو کام کیا اور اس کے بعد اس کو بیچا, تو وہ جو اضافت تھی وہ کتنی تھی, یعنی ملکی نفع کتنا تھا. تو اس ملکی نفع کا بھی بڑا تعلق ہے, قیمت سے, توانائی کی قیمت سے بھی تعلق ہے اور توانائی سے بھی تعلق ہے. اور ایکسپورٹ کے بارے میں تو میں آپ کو بتا چکا ہوں کہ جب آپ ایسی بجلی اور ایسی گیس فراہم کریں گے, ایسی انرجی فراہم کریں گے جس کی وجہ سے آپ کا بین الاقوامی سطح پہ ایک کمپیٹیٹو فٹ پرنٹ ہوگا, یعنی آپ دنیا کے دیگر ممالک سے کمپیٹ کر سکیں گے, تو تبھی لوگ آپ کی پروڈکٹ خریدیں گے نا, ورنہ جہاں سستی ملے گی بھائی وہاں چلے جائیں گے وہ. تو تینوں چیزوں کا بڑا گہرا تعلق ہے توانائی سے. اور یہ ہمیں کہا گیا کہ آپ نے اس معاملے کو حل کرنا ہے. تو پہلے میں آپ کو یہ بتانا چاہتا ہوں کہ ہماری ٹیم اور بالخصوص سیکرٹری صاحب کی محنت سے, اور میں واقعی بہت سمجھتا ہوں کہ جس محنت سے کیپٹن صاحب نے کام کیا, کیپٹن محمود نے, آئی ہیو ریئرلی سین دیٹ کائنڈ آف کمٹمنٹ اینڈ اسپیڈ. تو ہم نے پرسوں بھی وزیر اعظم نے اعلان کیا کہ تقریباً $550 ملین, یعنی ہماری پہلی قسط جو تھی آئی ایم ایف کی وہ 1.1 بلین کی تھی, تاکہ آپ کے ذہن کے اندر خاکہ اور جو امپیکٹ آیا ہے 14 مہینے میں وہ کلیئر رہے کہ $550 ملین کی اضافی گیس سسٹم میں ڈال دی گئی ہے. 138 MMCFD یعنی 138 ملین کیوبک فٹ اضافی گیس جو ہے وہ سسٹم میں ڈال دی گئی ہے. اور یہ سب پچھلے 1 سال میں ہوا ہے. نئی دریافت کی گئی ہے, جو بند ہو چکے تھے کنویں ان کو کھولا گیا ہے نئے سرے سے, جو کنویں ایسے ہی چل رہے تھے جیسے ٹھیلے ہوتے ہیں ان کو آپٹیمائز کیا گیا ہے کہ زیادہ اسی مشین سے, اسی کنویں سے بھائی آپ زیادہ گیس کیوں نہیں نکالتے. اور میرے گمان میں آتا ہے یہ اس سے پہلے کسی کے خیال میں نہیں آیا کہ کنواں کھدا پڑا ہے, اس میں سے کم گیس آپ نکالی جا رہے, بھائی کیوں نکالی جا رہے ہیں. تو 138 MMCFD گیس اضافی نکالی گئی ہے. یہ ہماری ٹیمز یہاں پہ بیٹھی ہیں, OGDC ہے, PPL ہے, ماڑی ہے اور پیٹرولیم کی وزارت ہے, اور بہترین کام کیا ہے. اور 550 میں 550 اور 570 کیوں کہہ رہا ہوں, وہ ڈیپینڈ کرتا ہے LNG کی کتنی قیمت ہے, کیونکہ اس قیمت کے بھاؤ آپ کو فائدہ ہوتا ہے. اگر آپ نہیں یہ تیل یہ گیس نکالیں تو کیا کریں گے, باہر سے امپورٹ کریں گے نا, تو وہ امپورٹ کی قیمت 550 سے 570 ملین ڈالر سالانہ ہے. اس کے علاوہ اگلے 6 مہینے کے پلانز جو ہیں جس میں ہمارے پاس مائل سٹونز ہیں کہ فلاں ویل فلاں دن آئے گا, فلاں ویل فلاں دن آئے گا, اضافی 132 ملین کیوبک فٹ گیس MMCFD جو ہے وہ سکیجول ہو چکی ہے سسٹم میں ڈلنے کے لیے, جس کا مطلب ہے کہ اضافی $500 ملین. تو کل ملا کے $1.1 بلین یعنی 1100
11,000 ملین ڈالر کی قیمت کی گیس پچھلے ایک سال میں 550-570 کی انجیکٹ ہو چکی ہے, 6 مہینے میں 500 ملین ڈالر کی اور انجیکٹ ہو رہی ہے. یہ کیا ہے ہم نے اضافی گیس سسٹم میں لے کر آنے کے لیے. ہم سے پہلے آپ خود بھی دیکھتے رہے ہیں, سنتے بھی رہے ہیں, رپورٹیں بھی پڑھتے رہے ہیں, جو آپ سے بالخصوص جو اکانومی کو دیکھتے ہیں ان کو معلوم ہے کہ پورے ملک میں گیس کا بحران اتنا تھا کہ 4% سے 7% تک ڈپلیشن ہو رہی تھی, کسی سال 9% بھی ہوتی تھی. یعنی ہماری پچھلے سال کے مقابلے میں گیس کم ہو جاتی تھی. اس دفعہ ہم ڈپلیشن کو 1% پر لے کر آئے ہیں اور انشاءاللہ آنے والے وقت میں اضافت کی طرف چلے جائیں گے. تو وہ 5-7% کی جو ڈپلیشن تھی اب وہ 1% پہ رہ گئی ہے اس سال میں, اور انشاءاللہ آنے والے وقت میں ہم نہ صرف ملک کو خود کفیل بنائیں گے بلکہ ملک کو آگے بڑھائیں گے. اس کے علاوہ ٹاپی کا جو مقدمہ ہے وہ آپ کے سامنے ہے, بند پڑا ہوا تھا 10 سال سے, کبھی کسی نے نام نہیں سنا تھا. ابھی آپ نے دیکھا کہ وہ یہاں پر تشریف لائے ان کے وزیر, اور پورے منصوبے کے اوپر دستخط ہوئے کہ اس کو آگے کیسے بڑھانا ہے تاکہ ہم 1.3 ہی ہے بلین کیوبک فٹ, جی 1.3 1.3 بلین کیوبک فٹ سستی گیس جو ہے وہ ترکمانستان سے لے سکیں. اور ابھی آپ کے سامنے ایل این جی کا معاہدہ کیا ہے آذربائیجان کے ساتھ. معاہدہ کیا ہے ذرا میں اس کی شکل آپ کو بتاؤں, پھر آپ مجھے یہ بتائیے کہ پاکستان کی تاریخ میں اس طرح کا معاہدہ ہوا ہے یا نہیں. معاہدہ یہ ہے کہ آذربائیجان ایک سستی ایل این جی کی شپ جو ہے یا کارگو جو ہے ہر مہینے ہمیں دے گا, ہر مہینے دے گا, ان پہ لازم ہے, اور ہم بغیر وجہ کے اس کو ریجیکٹ کر سکتے ہیں. بغیر وجہ کے, کوئی وجہ نہیں دینی, کوئی ٹیک اور پے نہیں ہے, کوئی ٹیک اینڈ پے نہیں ہے, یعنی کوئی ہمارے اوپر کمٹمنٹ نہیں, صرف ان پہ کمٹمنٹ ہے کہ وہ ہر مہینے ایک سستی گیس کا, سستی ایل این جی کا کارگو ہمیں دیں گے. بتائیے اس سے پہلے آپ نے اس طرح کا معاہدہ دیکھا ہے کوئی؟ ابھی بھی لوگ پوچھتے ہیں یہ بھائی یہ ہے کیا, یہ کیسے کر دیا آپ نے؟ بھائی کیسے کر دیا؟ ویسے کر دیا جیسے کوئی بھی شخص جو ملکی مفاد کو سامنے رکھے اسے کرنا چاہیے. ویسے کر دیا جیسے ہم جب جی سی سی میں اپنے دوستوں کے پاس جاتے تو وہ ہمیں کہتے ہیں ہم ایک کمپنی ہے اور ہم ایک کمپنی کی طرح ملک کو آگے بڑھانا چاہتے, تو ہم بھی ایک کمپنی ہیں, ہمارے بھی بچوں کا مستقبل ہمارے سامنے, ہم بھی اس کو اسی طرح بڑھانا چاہتے ہیں. تو اگر ہم ان کو نیگوشیٹ کرنا آتا ہے تو ہمیں بھی نیگوشیٹ کرنا آتا ہے. اگر ان کے پاس پڑھے لکھے بچے بچیاں ہیں تو ہمارے کالجوں اسکولوں میں جائیں, وہاں بھی پڑھے لکھے بچے بچیاں ہیں. تو ہم نے بھی جو ہماری سمجھ بوجھ تھی اس کو بھرپور استعمال کرتے ہوئے یہ کانٹریکٹ کیے. پھر ہم نے آپ کے سامنے روس کا کانٹریکٹ رکھا, بھی میں ریفائنری کی طرف آؤں گا, تھوڑا لمبا ہو گیا. روس کا کانٹریکٹ, بہت لوگوں نے کہا کہ شپمنٹ کی قیمت زیادہ ہے, بالکل ہے زیادہ. پھر کہا انشورنس کی قیمت زیادہ ہے, ارے بھائی بالکل ہے زیادہ. پھر اس کے بعد کہا کہ آپ کا وہ جو بلیک آئل ہے, فرنس آئل ہے, جس سے ہمیں فائدہ نہیں ہوتا, وہ زیادہ بنے گا. بھائی بالکل بنے گا, لیکن اس تینوں چیزوں کے باوجود جو ہم نے معاہدہ کیا ہے اس میں ہمیں اتنا فائدہ ہے کہ میں آپ کو بتا نہیں سکتا. ان تینوں چیزوں کو سامنے رکھتے ہوئے, صرف کمرشل ڈیٹیلز میں نہیں دے رہا ہوں کیونکہ ایک ہمارے پہ آبلیگیشن ہے انٹرنیشنل. روس کسی بھی ملک کو نہیں بتانے دیتا کہ انہوں نے اصل بھاؤ کیا طے کیا ہے, لیکن میں آپ کو یہ بتا رہا ہوں کہ ملک کو ان تمام چیزوں کے باوجود بے انتہا فائدہ ہے. اور جیسے جیسے یہ تیل بڑھتا جائے گا, اس کی اماؤنٹ بڑھتی چلی جائے گی, آپ کو فائدہ نظر آنا شروع ہو جائے گا. کچھ مہینوں میں, 5-6 مہینوں میں آپ کو نظر آ جائے گا جو ہم کہہ رہے ہیں وہ ہو رہا ہے یا نہیں. تو اب سوال ہوتا ہے بھائی ریفائنری کہاں سے آ گئی؟ 10 سال سے جس طرح یہ تمام گفتگو چل رہی تھی, اسی طرح کتنی مرتبہ آپ یہ گفتگو سن چکے ہیں گرین فیلڈ ریفائنری کی. ہر حکومت آتی ہے, ہر حکومت اس پہ بات کرتی ہے. کسی نے سائن کیا ہے تو ہم کر رہے ہیں. کیوں کر رہے ہیں؟ کر اس وجہ سے رہے ہیں کہ ہم ہر سال تقریباً 10 ملین ٹن پیٹرولیم پروڈکٹس منگواتے ہیں. جب ہم خام تیل خریدتے ہیں نا بھائی, خام تیل, تو ہمیں $1 سے $2 اس کے اوپر پریمیم دینا پڑتا ہے جب ہم خریدتے ہیں. پچھلے سال ہم نے ڈیزل پہ $18 سے $22 کا پریمیم دیا ہے. ایک طرف اگر آپ کروڈ لے کر اپنی ریفائنری میں بنائیں تو آپ پریمیم دیتے ہیں $1.5 سے $2. مجھے ٹھیک کرتے جائیے گا اگر نمبر میں کچھ غلط ہو. اور ہم نے یہ پچھلے ایک سال میں $18 سے $22 کا پریمیم ڈیزل امپورٹ کرنے پہ دیا ہے. یعنی ایک بیرل پاکستان میں اگر ہم اپنی ریفائنری کے ذریعے پروسیس کریں
اور حالات وہ ہوں جن میں 20 سے 22 ڈالر کا پریمیم چل رہا تھا تو ہم $20 ہر بیرل پہ بچاتے ہیں پریمیم میں اگر ہم اپنی ریفائنری یہاں پر لگائیں. اس وجہ سے ہم نے یہ فیصلہ کیا کہ ہم کاہے کو اپنے ملک کو اوپر بوجھ ڈالتے جائیں. زر مبادلہ کا بوجھ یعنی اس سے وہ ٹریڈ ڈیفیسٹ کو آپ دیکھ لیں کہ آپ یا مان لیں $60-70 کی کوئی بات چل رہی یا $70 کے اندر کروڈ منگوا لیں یا پھر اس کے اوپر آپ $20 کا پریمیم دے کے ڈیزل منگوا لیں. تو ہم کیا دیوانے ہیں کہ ہم خام تیل منگواتے رہیں؟ ہمیں اس ریفائنری نہیں لگانی آتی, ہمارے پاس ریفائنری نہیں ہے, ہمارے پاس زمین نہیں ہے, ہمارے پاس کیا چیز نہیں, کون سے وسائل ہیں جو ہمارے پاس نہیں ہیں. بس کسی کے گمان میں نہیں آتا کہ ایسا کیوں ہونا چاہیے. تو ایسا ہو گیا. یہ آپ کے سامنے پی ایس او بیٹھی ہے, میں ان کو بہت بہت مبارکباد دیتا ہوں. ہم نے بین الاقوامی سطح پہ اس اپنے مقدمہ کو آگے بڑھانا شروع کیا. جی سی سی کے 2 ممالک بڑے اہم ممالک جو ہیں ان سے ایک سے تو ہم بہت ایڈوانس سٹیجز پہ ہیں, سعودی عربیہ کے ساتھ. اللہ کرے اس کو بس یہ سائن ہو جائے. ہم بہت ایڈوانس سٹیجز کے اوپر ان کے ساتھ نیگوشیشن میں, ہماری ٹیمز بیٹھتی ہیں ان کے ساتھ, اسپریڈ شیٹس کے اوپر کام ہو رہا ہے, بس فائنل سٹیجز میں ہیں. جو ہماری پالیسی تھی جو کبھی کسی سے اپروو نہیں ہو پا رہی تھی وہ اپروو ہو چکی ہے. نیگوشیشنز فائنل سٹیجز پہ ہیں. اس نیگوشیشن میں انہوں نے کہا کہ آپ اپنی بھی تو کچھ اس میں سرمایہ کاری کریں گے یا نہیں. تو جتنی انہوں نے سرمایہ کاری کا کہا تھا اس سے زیادہ سرمایہ کاری کے کانٹریکٹس آج ہم آپ کے سامنے سائن کر رہے ہیں. جو پارٹنرشپ انہوں نے کہا تھا کہ مؤثر ریفائنری بنانے کے لیے آپ کو پارٹنرشپ چاہیے, وہ پارٹنرز آپ کے سامنے آج پیش کر رہے ہیں. تو ہمارے پاس سرمایہ کاری کے لیے بھی پی ایس او, او جی ڈی سی, جی ایچ پی ایل, پی پی ایل یہی ہیں جناب. یہ آج آپ کے سامنے معاہدہ کر رہی ہیں اور یہ سرمایہ کاری کی جو کمٹمنٹ کر رہی ہیں جس میں لیڈ پی ایس او لے رہا ہے 25% کی. اس کے بعد جو ہمیں بین الاقوامی سطح پہ جو ہمارے دوست ممالک کہہ رہے تھے کہ آپ کتنی سرمایہ کاری کریں گے, جو ہم نے سرمایہ کاری کرنی تھی اس سے زیادہ سرمایہ کاری آج ہم ٹیبل پہ رکھے دے رہے ہیں. اس کے علاوہ ایک اور جی سی سی ملک امارات کے ساتھ, یونائٹڈ عرب ایمریٹس کے ساتھ ہم انیشل کانورسیشنز میں ہیں کہ وہ بھی اگر آنا چاہیں تو سر آنکھوں پہ. اور سوکار کے ساتھ جب ہم صدر کو ملے ہیں آذربائیجان کے تو انہوں نے بالکل صاف صاف الفاظ میں کہا کہ اگر آپ اس کو لے کر آگے چلیں گے تو ہم بھی آپ کے ساتھ انویسٹمنٹ کرنے کو تیار ہیں. تو سعودی عرب کے ساتھ ہم ایڈوانس سٹیجز میں ہیں, یو اے ای کے ساتھ ہم کانورسیشن شروع کر رہے ہیں, آذربائیجان نے ہمیں نوٹ دی ہے کہ وہ اس میں انویسٹ کرنا چاہتے ہیں. اس کے لیے 2 کنڈیشنز تھیں, ایک ٹیکنیکل کنڈیشن تھی کہ آپ کی ای پی سی یعنی آپ کے یہ کنسٹرکشن وغیرہ کسی کو مہارت ہو اسے پارٹنرشپ میں لے کر آئیں, تو وہ بھی آج چینی کمپنی جو ہے اس کے ذریعے آپ کے سامنے جو ان کی فرمائش تھی وہ آج پوری کر رہے ہیں. ای پی سی کانٹریکٹر کی اپنی جو ایکوٹی کی ان کی جو تھریش ہولڈ تھا اس سے زیادہ ایکوٹی آج ہم ٹیبل پر لے کر آ رہے ہیں. تو انشاءاللہ ہم 8-7-10 دن میں جائیں, اگر آپ چاہیں گے تو واپس آئیں گے, نہیں چاہیں گے تو جس کو آپ چاہیں گے وہ واپس آئے گا. لیکن ملک تو یہی ہے نا, ملک تو یہی ہے. تو آج انشاءاللہ یہ چیزیں سائن کریں گے تاکہ آنے والے وقت میں جو بھی آئے اس کو وہ کون سی ریلے ریس ہوتی ہے بچوں کی کہ وہ ہاتھ میں بھاگتے بھاگتے میں پکڑاتے ہیں. یہ نہیں کہ پہلے کھڑے ہو کے انتظار کرو کہ کوئی کہ ریڈی اسٹیڈی 1 2 3 گو. یہ گو ہے. اب جو بھی حکومت آئے جس کی بھی آئے وہ بھاگتے ہوئے پکڑے پاکستان کی ترقی کا دامن اور بھاگے پاکستان کے ساتھ. اس وجہ سے یہ منصوبہ آج ہم آپ کے سامنے لے کر آئیں. اس سے ہمارے زر مبادلہ کا بوجھ کم ہوگا, یعنی کروڈ پہلے ہی سستا ہوتا ہے, اس کروڈ کے اوپر $1.5-2 کا پریمیم ہوتا ہے. ڈیزل پہلے ہی مہنگا ہوتا ہے اور اس ڈیزل کے اوپر $18 سے $22 کا پریمیم ہم نے پچھلے سال میں دیا ہے. تو یہ ہے فائدہ ایک بیرل کا. ایک بیرل کا پچھلے سال کے حساب سے ابھی وہ $22 کا پریمیم نہیں چل رہا, لیکن $18-22 یعنی ہم تو حواس باختہ ہو گئے کہ ہم خریدیں کیسے یہ ڈیزل. تو پاکستان اپنی سیکیورٹی کے لیے, اپنی پروٹیکشن کے لیے جو اسکیم لے کر آ رہا ہے, اس میں ہر بیرل کے پیچھے آپ سمجھ لیں
کہ اگر دوبارہ سے یہ یوکرین والے حالات ہوتے ہیں تو ہمیں کم از کم $20 کا $18 کا ایک بیرل پہ فائدہ ہوگا یہ ریفائنری لگانے سے. اس وجہ سے یہ ریفائنری لگائی گئی ہے, اس وجہ سے اس ریفائنری کی پالیسی اپروو کی گئی ہے, اس وجہ سے یہ ایکوٹی ریز کی گئی ہے, اس وجہ سے چینی وفد کو دعوت دی گئی ہے کہ وہ بھی آئیں اور ہمارے ساتھ ایک MOU سائن کریں تاکہ ہمارا پیکیج بین الاقوامی سطح پہ کمپیلنگ ہو. اس کے علاوہ میں نے درخواست کی تھی PPL سے بھی اور بالخصوص OGDC کے ہمارے رہنما جو ہیں ان سے درخواست کی ہے کہ ہماری یہ ٹرم ختم ہونے سے پہلے یہ ایک سبسیڈیری بنائیں گے جو صرف رینیویبلز پہ کام کرے گی. گرین, وی آر گوئنگ گرین, پاکستان از گوئنگ گرین. ہمارے پاس جتنی شمسی توانائی ہے شاید ہی دنیا کا کوئی اور ملک ہو جہاں پہ اتنی شمسی توانائی ہو. ہمارے پاس جو ونڈ کوریڈور ہے, شاید کچھ ہوں گے ممالک ونڈ کوریڈور میں جو ہم سے بہتر ہیں, لیکن ہمارے پاس بہت روبسٹ ونڈ کوریڈور ہے. تو ہم کیوں بھائی یہ امپورٹڈ را مٹیریل کے اوپر بجلی کے کارخانے لگائیں گے؟ ہم کیوں نہیں لگائیں گے شمسی توانائی پہ؟ تو 10,000 میگا واٹ کے پروگرام جن کی بڈنگ کے معاملات شروع ہو چکے ہیں, لیکن پاکستان کی جو انسرٹنٹی تھی اس میں آپ کو معلوم ہے بڈ کو بہت زیادہ ہمیں کامیابی بڈنگ میں نہیں ہو رہی تھی. تو ہم نے یہ فیصلہ کیا کہ اگر بین الاقوامی سطح پہ کوئی نہیں آئے گا تو ہماری جو انرجی کمپنیز ہیں OGDC اور PPL اور PSO, ان کو میں نے گزارش کی ہے, یہ تو اناؤنس کرنے کا وعدہ کر چکے ہیں, آئی ہوپ ادھر ایک اور پریس کانفرنس ہو, نہیں ہو تو میں نے آپ کو ان کو آپ کے سامنے رکھ دیا. کل اپروول ہو گیا بورڈ میں؟ بورڈ میں کل اپروول ہو گیا. جی سر. اب آپ میٹنگ کروائیں گے نا یہاں پہ ان کے سامنے. تو ہم with or without international investments we are going green, یہ ہے میسج. کل بورڈ سے OGDC کا اپروول ہو گیا ہے, ہم کمپنی بنا رہے ہیں, PSO بنا چکا ہے. تو ہم اگر اب کوئی بڈ نہیں کرے گا تو ہم بڈ کریں گے, ہماری کمپنیاں بڈ کریں گی, ایک دوسرے کے مقابلے میں بھی بڈ کریں گی اور سستی ترین بجلی لا کے گرین انرجی, شمسی توانائی اور ونڈ انرجی لا کے پاکستان کا مستقبل سنواریں گے, پاکستان کی زر مبادلہ کا بوجھ گھٹائیں گے, پاکستان میں بجلی کی قیمت, گیس کی قیمت کم کریں گے تاکہ یہ توانائی کا مکس کمپیٹیٹیو ہو, تاکہ ہمارے کارخانے چلیں, وہاں چمنیوں سے دھواں نکلے, لوگوں کو نوکریاں ملیں, لوگ اپنے بچے عزت آبرو سے پال سکیں. اور جاتے جاتے میں صرف ایک بات اور کرنا چاہتا ہوں, جس جگہ پہ پاکستان کی وزارت پیٹرولیم کے قدم رکھے جائیں گے وہاں سکول کھلیں گے اور کلینکس کھلیں گے, یہ میرا آپ سے وعدہ ہے. کسی کو, کسی کمپنی کو ہم پاکستان میں کام نہیں کرنے دیں گے, کرنے ہی نہیں دیں گے جو اپنی سوشل رسپانسبلٹی پوری نہیں کرے گی. اگر آپ کو یقین نہیں تو ریکوڈک میں جا کے دیکھ لیں, ابھی پہلا کدال نہیں ڈلا ہے تو سکول کھلنے شروع ہو گئے ہیں شروع, یہ نہیں کہ ہو جائیں گے. اور یہی OGDC سے وعدہ ہے, PSO سے وعدہ ہے, PPL سے وعدہ ہے, جدھر کدال ڈلے گی اس کدال ڈلنے سے پہلے اس علاقے کے اندر سکول کھلیں گے, کلینکس کھلیں گے, اور علاقے کا سب سے بڑا حق ہے, سب سے پہلا حق ہے, سب سے پہلے علاقے کے لوگوں کا حق ادا کیا جائے گا, اس کے بعد کدال ڈلے گا, اس کے بعد توانائی آئے گی سستی, اس کے بعد چمنیوں سے دھواں نکلے گا. پہلے ہمارے بچے آگے بڑھیں گے. لیول پلینگ فیلڈ, لیول پلینگ فیلڈ سوشلی, level playing field in health, level playing field in education, level playing field in competition, even amongst our own companies. And that's how we're going to move forward. Inshallah, تھوڑے دن رہ گئے ہیں, 2-4 announcements اور کریں گے, اور پھر اگر آپ چاہیں گے تو آئیں گے, ورنہ آپ سے اجازت چاہیں گے. بہت بہت شکریہ. Thank you very much, Honorable Minister, for your very valuable and insightful remarks. To commence the ceremony for the signing of the MOU, I'd like to request MD PSO to please come forward. ساتھ کون سی کس کے ساتھ جانا پہلے؟ ہاں آپ اپنے PSO and OGDCL.
फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर दस्तखत की तकरीब इस वक्त जारी है। मुल्की ज़र मुबादला पर इस मफाहमती याददाश्त पर दस्तखत होने के बाद कमी आएगी। वज़ीर ममलकत पेट्रोलियम मुसद्दक मलिक भी इस वक्त तकरीब से कुछ देर कबल गुफ्तगू कर रहे थे। उन्होंने कहा कि मुल्क में 1.1 बिलियन डॉलर की नई गैस का इजाफा भी हुआ है। 138 MMCFD गैस सिस्टम शामिल किया गया है। मुल्की सिस्टम में गैस के शोबे में मुल्क को मज़ीद खुद कफील बनाने जा रहे हैं। इस वक्त ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर दस्तखत आप मुलाहिजा कर रहे हैं। इन दस्तखत हो जाने से मुल्क के ज़र मुबादला के बोझ में कमी आएगी और मज़ीद जो वज़ीर ममलकत पेट्रोलियम मुसद्दक मलिक का कहना था कि वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ का विज़न है कि मुल्क की GDP यानी शरह नमू को बढ़ाया जाए। ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर इस वक्त दस्तखत की तकरीब जारी है और दस्तखत हो चुके हैं। वज़ीर ममलकत पेट्रोलियम मुसद्दक मलिक भी यहाँ पर मौजूद हैं। उन्होंने कुछ देर कबल इस तकरीब से खिताब भी किया और बहुत ही डिटेलिंग अंदाज में उन्होंने इस तमाम इसके जो निकात हैं उनको बयान किया है। ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर इस वक्त दस्तखत किए जा रहे हैं। नाज़रीन, ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर दस्तखत की तकरीब जारी है और मफाहमती याददाश्त पर दस्तखत हो चुके हैं। वज़ीर ममलकत पेट्रोलियम मुसद्दक मलिक भी इस तकरीब में मौजूद हैं और इस मफाहमती याददाश्त पर दस्तखत के बाद वज़ीर ममलकत पेट्रोलियम की जानिब से कहा गया कि मुल्की ज़र मुबादला के पर जो बोझ है वो कम होगा और साथ ही साथ उन्होंने कहा कि आने वाले दिनों में मुल्क को आगे लेकर जाएंगे। गैस के शोबे में मुल्क को खुद कफील बना रहे हैं और रूस के साथ तेल के मुआहदे का फ़ायदा जल्द आवाम तक भी पहुँचेगा। मुल्क में जो है वो 1.1 बिलियन डॉलर नई गैस का इजाफा हुआ है और साथ ही साथ उन्होंने मज़ीद बताया कि GCC ममालिक के साथ भी तेल के हवाले से बातचीत जारी है और मुल्की ज़र मुबादला के बोझ पर कमी आएगी। ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर दस्तखत की तकरीब इस वक्त जारी है और ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर दस्तखत हो चुके हैं। वज़ीर ममलकत पेट्रोलियम मुसद्दक मलिक भी मौजूद हैं जबकि दीगर कंसर्न अथॉरिटीज़ भी वहाँ पर मौजूद हैं और उनकी जानिब से दस्तखत किए गए हैं। और नाज़रीन, वज़ीर ममलकत पेट्रोलियम की जानिब से बताया गया कि हमने 138 MMCFD नई गैस सिस्टम में शामिल की है और मुल्क में 1.1 बिलियन डॉलर की नई गैस का इजाफा हुआ है जबकि गैस के शोबे में मुल्क को खुद कफील बना रहे हैं। आज़रबाईजान के साथ LNG के हवाले से मुआहिदा हुआ है और मुआहिदे के दौरान पाकिस्तान हर माह LNG का एक जहाज़ खरीदेगा और ख़रीदारी का इख्तियार पाकिस्तान के पास होगा। ना खरीदने पर कोई हर्जाना नहीं होगा। रूस के साथ तेल के मुआहिदे का फ़ायदा जल्द आवाम को पहुँचेगा जबकि GCC ममालिक के साथ भी तेल के हवाले से बातचीत जारी है। ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट से मुल्की ज़र मुबादला पर बोझ में कमी आएगी और पाकिस्तान में काबिल तजदीद तवानाई के मनसूबों को फ़रोग़ दे रहे हैं। ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर दस्तखत की तकरीब आप मुलाहिजा कर रहे हैं। वज़ीर ममलकत पेट्रोलियम मुसद्दक मलिक तकरीब में मौजूद हैं। उन्होंने कहा कि हमने 138 MMCFD नई गैस निज़ाम में शामिल की है। मुल्क में 1.1 अरब डॉलर की नई गैस का इजाफा किया गया है। गैस के शोबे में मुल्क को खुद कफील भी बनाया जा रहा है। मुल्क की तरक्की के जो दामन है उसको नहीं छोड़ा जाएगा। आज़रबाईजान के साथ LNG के हवाले से मुआहदा हुआ है। इस मुआहदे के दौरान पाकिस्तान हर माह LNG का एक जहाज़ खरीदेगा। इसका पूरा इख्तियार पाकिस्तान के पास होगा और ख़रीदने पर कोई हर्जाना भी नहीं होगा। रूस के साथ भी तेल के मुआहदे का फ़ायदा उन्होंने कहा कि जल्द ही आवाम तक पहुँचेगा और GCC ममालिक के साथ भी तेल के हवाले से बातचीत जारी है। सऊदी अरब के साथ मामलात बहुत आगे पहुँच चुके हैं। पाकिस्तान में काबिल तजदीद तवानाई के मनसूबों को फ़रोग़ देना पाकिस्तान मुस्लिम लीग नून की हुकूमत का विज़न है। आपको बताते चलें कि ग्रीन फील्ड रिफाइनरी मनसूबे की मफाहमती याददाश्त पर इस वक्त दस्तखत किए जा रहे हैं। वज़ीर ममलकत पेट्रोलियम मुसद्दक मलिक ने बहुत ही डिटेलिंग इससे कबल प्रेस कॉन्फ्रेंस की। उन्होंने कहा कि इस ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट के मफाहमती याददाश्त पर दस्तखत होने के बाद मुल्क की ज़र मुबादला के बोझ में कमी आएगी और साथ ही साथ उन्होंने कहा कि वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ का विज़न है कि हर एक को नौकरी मिले और पाकिस्तान तरक्की करे और मुल्क की GDP में इजाफा किया जाए। वज़ीर ममलकत पेट्रोलियम मुसद्दक मलिक इस तकरीब में मौजूद हैं। ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर इस वक्त दस्तखत किए जा रहे हैं।
नाज़रीन, ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर दस्तखत की तकरीब इस वक्त जारी है। वज़ीर ममलकत पेट्रोलियम मुसद्दिक मलिक तकरीब में मौजूद हैं और कुछ देर कबल उन्होंने इस हवाले से तफसीलन गुफ्तगू भी की मीडिया के साथ। उन्होंने बताया कि हमने 138 MMCFT नई गैस सिस्टम में शामिल की है और मुल्क में $1.1 बिलियन की नई गैस का इजाफा हुआ है। और आज ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट की मफाहमती याददाश्त पर दस्तखत जो हो रहे हैं, इसके बाद मुल्की ज़र मुबादला पर बोझ में कमी आएगी और वक्त गुजरने के साथ साथ पाकिस्तान मजीद तरक्की करेगा और आने वाले दिनों में मुल्क को आगे लेकर जाएंगे। गैस के शोबे में मुल्क को खुद कील बना रहे हैं, उनकी जानिब से बताया गया। और आज़रबाईजान के साथ LNG के हवाले से मुआहिदा हुआ है और मुआहिदे के दौरान पाकिस्तान हर माह LNG का एक जहाज़ खरीदेगा और ख़रीदारी का इख्तियार पाकिस्तान के पास होगा, ना खरीदने पर कोई हर्जाना नहीं होगा। जबकि रूस के साथ तेल के मुआहिदे का उनकी जानिब से कहा गया कि फ़ायदा जल्द आवाम तक पहुँचेगा और मज़ीद भी फैसले कर रहे हैं कि आवाम को मज़ीद नौकरियाँ दी जाएँ। GCC ममालिक के साथ भी तेल के हवाले से बातचीत जारी है। ग्रीन फील्ड रिफाइनरी प्रोजेक्ट से मुल्की ज़र मुबादला पर बोझ में कमी आएगी, जबकि पाकिस्तान में काबिल तजदीद तवानाई के मंसूबों को रोकते रहे हैं। नाज़रीन, और अभी आपको बताएं कि वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ एक रोज़ा दौरे पर गवादर पहुंच चुके हैं। वज़ीर आज़म गवादर में मुतादिद तरक्याती मंसूबों का संग बुनियाद और इफ्तिताह करेंगे। इन मंसूबों में 102 किलोमीटर वसीमा खुजदार रोड, 55 किलोमीटर आवरान झलजाओ रोड, न्यू गवादर इंटरनेशनल एयरपोर्ट और 132 kV की पंजगुड़ नाग वसीमा नाल ट्रांसमिशन लाइन सर फहरिस्त हैं। वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ गवादर के मुस्तहिक माहीगीरों में इमदादी चेक और गवादर यूनिवर्सिटी के हुनार तलबा तालिबात में लैपटॉप्स भी तकसीम करेंगे। नाज़रीन, वज़ीर ख़जाना इसाक डार ने कहा है कि चीन ने पाकिस्तान के ज़िम्मे $2.4 अरब का कर्जा रोल ओवर कर दिया है। अपने ट्वीट में वफाकी वज़ीर ख़जाना ने कहा कि चीन के एक्सिम बैंक ने कर्जा 2 साल के लिए रोल ओवर किया है। पाकिस्तान दोनों साल सिर्फ सूद की अदायगी करेगा। अच्छी खबर यह है कि पाकिस्तान स्टॉक मार्केट में तेजी का रुझान देखा जा रहा है। दिन के आगाज से ही 100 इंडेक्स में 500 से ज्यादा पॉइंट्स का इजाफा देखा गया है। नाज़रीन, पाकिस्तान स्टॉक मार्केट में आज भी तेजी का रुझान है। दिन के आगाज से 100 इंडेक्स में 500 से ज्यादा पॉइंट्स का इजाफा हुआ है, जबकि दूसरी जानिब डॉलर भी 50 पैसे सस्ता हो गया है। कारोबारी हजरात की जानिब से इन तमाम तरह आशारियों को मुस्बत करार दिया जा रहा है और ये मुल्की मईशत के लिए अच्छी खबर है कि पाकिस्तान स्टॉक मार्केट में आज भी तेजी का रुझान है। दिन के आगाज के साथ ही 100 इंडेक्स में 500 से ज्यादा पॉइंट्स का इजाफा हुआ है, जबकि दूसरी जानिब डॉलर भी 50 पैसे सस्ता हो गया है। पाकिस्तान स्टॉक मार्केट में आज भी तेजी का रुझान। दिन के आगाज के साथ ही 100 इंडेक्स में 500 से ज्यादा पॉइंट्स का इजाफा। ज़मीर अब्बास हमारे नुमाइंदा हमारे साथ मौजूद है, मजीद उनसे जान लेते हैं। ज़मीर, इस हवाले से तफसीलन अपडेट कीजिएगा। जी बिल्कुल, पाकिस्तानी मईशत के लिए अब खुशखबरियों का सिलसिला जारी है। हमने देखा कि 26 जून को जब तातीलात शुरू हो रही थी तो PSX उस वक्त 40,000 पर ट्रेड कर रहा था और उसके बाद ईद के फौरी बाद हमें पहली खुशखबरी मिली कि IMF और पाकिस्तान के दरमियान $3 अरब का मुआहिदा तय पा गया। उसके बाद से हमने जो सर्च देखी, तकरीबन सिर्फ एक महीने के अंदर 7,000 पॉइंट्स इंक्रीज़ हो चुके हैं स्टॉक मार्केट में और तकरीबन 1,000 अरब का काम चल चुका है और ये जो इंक्रीज़ है ये तकरीबन टोटल का 17% बनता है। तो ये काफ़ी पॉजिटिव ट्रेंड देखा गया है PSX में और ये सिर्फ बढ़ाना से इसको ये इस तरीके से भी देखें कि ना सिर्फ ये ट्रेड बढ़ा है बल्कि जो वॉल्यूम है वो भी इंक्रीज़ हुआ है। हमारी जो मार्केट पहले होती थी 8 से 10 करोड़ की, अब वो 24 करोड़ और 30 करोड़ को जो है टच कर रही है। तो ये बहुत अच्छा साइन है स्टॉक मार्केट के लिए। इसी वजह से हमारी जो स्टॉक मार्केट है वो बेस्ट परफॉर्मेंस शो कर रही है इस रीजन में और इसको काफ़ी अप्रिशिएट किया जा रहा है। ना सिर्फ PSX बल्कि जो दीगर इकोनॉमिकल इंडिकेटर्स हैं, जो इशारे हैं, वो भी पॉजिटिविटी शो कर रहे हैं। आज हमने देखा कि डॉलर जो है कल ₹1.5 इंटर बैंक में कम हुआ, आज मजीद 50 पैसे कम हुआ, तो कल से अब तक तकरीबन ₹2 उसमें कमी देखी जा चुकी है। ये वो इंडिकेटर्स हैं कि जो मौजूदा हुकूमत की जो पॉलिसीज़ हैं, काफ़ी सख्त फैसले करने के बाद जो अब वो इकोनॉमी को जो स्टडी लेवल पे लाना चाह रहे हैं, अब वो उसमें कामयाब हो रहे हैं। और उनके जो इसके अलावा जो स्टेट बैंक ने कल नोटिफिकेशन निकाला था कि जो मनी एक्सचेंजर्स हैं वो भी बाहर से डॉलर बाय कर सकते हैं, उससे भी हमारे जो फॉरेन रिजर्व्स हैं वो स्ट्रांग हो जाएंगे और जब फॉरेन रिजर्व स्ट्रांग होंगे तो डॉलर की रेट मजीद कम हो जाएगा। तो कोशिश यही की जा रही है इस मौजूदा हुकूमत की जानिब से कि जो फॉरेन रिजर्व्स हैं उसको ज़्यादा से ज़्यादा स्ट्रांग किया जाए ताकि जो रुपये और डॉलर पैरिटी है उसके जो दरमियान जो गैप है उसको कम से कम करें और जो इसकी वजह से जो पाकिस्तान के ऊपर जो वाजिबुल अदा कर्जे होते हैं उनका हजम भी जो है कम हो जाता है। PSX में जैसे आज भी तकरीबन हमने देखा कि सुबह से जब कारोबार स्टार्ट हुआ
तो पॉजिटिविटी ही शो की जा रही थी। उसके बाद इसहाक डार साहब ने एक ट्वीट किया जिसमें बताया गया कि चाइना ने तकरीबन 2.2 बिलियन डॉलर्स जो हैं वो डिफ़र कर दिए हैं 2 साल तक के लिए। तो उसके बाद मार्केट ने बहुत तेज़ी सर्च देखी और तकरीबन 550 का भी इजाफा उसमें देखा गया। ठीक है, ज़मीर अब्बास आप इस हवाले से हमें अपडेट कर रहे थे, आपका बहुत शुक्रिया। और नाज़रीन, इस्लामाबाद में मीडिया से बात करते हुए वज़ीर आज़म के मुआविन ख़ुसूसी अता तारड़ कहते हैं कि चेयरमैन PTI तोशाखाना चोरी का जवाब नहीं दे रहे, ताख़ीरी हरबे इस्तेमाल कर रहे हैं। अता तारड़ ने कहा कि चेयरमैन PTI को मुसलसल अदालतों से रिलीफ मिल रहा है, रोजाना अदालतों से इस्तिस्ना की दरख्वास्त दायर की जाती है। इमरान खान एक आदी चोर है, उसको आदत है चीज़ें चोरी करने की और उसके बाद जवाबदेही उसकी है कोई नहीं उसको। हर सियासतदान पे केस भी बने हैं, जेल भी गए हैं, ये वाहिद सियासतदान है। जैसे ही कोई इसके खिलाफ कोई मामला आता है, ये 6 साल फॉरेन फंडिंग चलाया, इसको भी चाहता है ये 4 साल चले। ये 4 साल वाला मामला नहीं है। तो तोशाखाना के तहत नहीं बेच रहे थे ब्लैक मार्केट में, उसका पैसा नहीं खाना था। साफी को नौकरी से निकलवा देना, कल धक्के दिए, सवाल पूछने पे तशद्दुद किया जाता है, ये तो कोई बात नहीं है ना। आप मतलब इतने डिक्टेटर हो गए हैं कि आपसे सवाल पूछे तो आप नौकरी से निकलवाते हैं, धक्के पड़वाते लोग। तोशाखाना फौजदारी केस के हवाले से चेयरमैन PTI की 4 दरखास्तों पर समाअत जारी है। इस्लामाबाद हाई कोर्ट के चीफ जस्टिस आमिर फारूक समाअत कर रहे हैं। तफसील जान लेते हैं अपने नुमाइंदे बिलाल शेख से। बिलाल, बताइएगा अदालती कार्रवाई के हवाले से क्या तफसील है आपके पास? जी, PTI के चेयरमैन जो उनकी 4 दरखास्तों पर आज समाअत थी। इस्लामाबाद हाई कोर्ट के चीफ जस्टिस आमिर फारूक ने समाअत की। इसमें से तोशाखाना केस, फौजदारी केस की मेंटेनेबिलिटी के हवाले से और जो ट्रायल कोर्ट है उस पर जो अदम एतमाद का इजहार किया गया दरख्वास्त गुजार की जानिब से, इनके ये दरख्वास्तें भी शामिल थीं, जिसपे जो ख्वाजा हारिस जो है दरख्वास्त गुजार के वकील, उन्होंने कहा कि इस हवाले से सुप्रीम कोर्ट ने कहा है कि पहले इन दरख्वास्तों पर फैसला करे हाई कोर्ट। जिस पे चीफ जस्टिस जो है आमिर फारूक, उनका ये कहना था कि सुप्रीम कोर्ट के इस ऑर्डर की कॉपी अभी तक हमें मौसूल नहीं हुई, जब ये कॉपी हमें मिलेगी तो इसके हवाले से फैसला करेंगे। और उन्होंने ख्वाजा हारिस की जो दरख्वास्त जो थी कि जब तक इस्लामाबाद हाई कोर्ट इन केसेस का फैसला ना करे इन दरख्वास्तों का, उस वक्त तक ट्रायल कोर्ट को कार्रवाई से रोका जाए, उन्होंने दरख्वास्त मुस्तरद कर दी है। और अभी सूरत हाल ये है कि इस्लामाबाद हाई कोर्ट जो है चीफ जस्टिस आमिर फारूक, उन्होंने कहा है कि जब ये फैसला उनके पास आ जाएगा उसके बाद फिर वो ये डिसाइड करेंगे कि इन दरख्वास्तों को क्लब करना है या किस तरह आगे बढ़ना है। जी ठीक है, बहुत शुक्रिया बिलाल शेख आपका। वज़ीर-ए-आज़म मोहम्मद शहबाज शरीफ ने मुत्तहिदा अरब अमारात के सदर शेख मोहम्मद बिन ज़ायद अल नाहयान के भाई शेख सईद बिन ज़ायद अल नाहयान के इंतकाल पर गहरे दुख और रंज का इजहार किया है। वज़ीर-ए-आज़म ने कहा कि पूरी पाकिस्तानी कौम, ब्रदर मुल्क मुत्तहिदा अरब अमारात, शाही खानदान और UAE के अवाम के दुख में बराबर की शरीक है। उन्होंने मरहूम के बुलंदी दर्जात और अहले खाना के लिए सब्र जमील की दुआ भी की। वज़ीर ख़ारजा बिलावल भुट्टो ज़रदारी और अक़वाम मुत्तहिदा के सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुतरेस के दरमियान टेलीफोन पर गुफ्तगू हुई है, जिसमें सैलाब के बाद बहाली के इक़दाम, तरक्की पज़ीर ममालिक के लिए ग़िज़ाई तहफ़्फ़ुज़ और ब्लैक सी ग्रीन इनिशिएटिव पर तबादला ख़याल किया गया। टेलीफोनिक गुफ्तगू में वज़ीर ख़ारजा ने कुरान मजीद की बेहुरमती के वाक़यात और इस्लामोफोबिया के खिलाफ मुश्तरका एक्शन की ज़रूरत पर जोर दिया। और नाज़रीन, सुबह पंजाब के दरियाओं की सतह में तूफ़ानी बारिशों के बायस मुसलसल इजाफा हो रहा है। दरियाओं और मौसम की सूरत हाल के बारे में मज़ीद जान लेते हैं अपने नुमाइंदे मौसमुद्दीन से। मौसम आगाह कीजिएगा। आज बिल्कुल, मैं इस वक्त दरियाए रावी के शादरा के मुकाम के ऊपर मौजूद हूँ। मुसलसल तूफ़ानी बारिशों से दरियाओं में जो पानी की सतह है उसमें इजाफा हो रहा है। तर्जुमान PTMA के मुताबिक सुबह पंजाब के तमाम दरियाओं की जो पानी की सतह है उसमें मुसलसल इजाफा देखने में सामने आ रहा है। दरियाए रावी में हेड बलोकी के मुकाम पर निचले दर्जे का सैलाब है और इस वक्त 42,000 क्यूसिक पानी का जो अखराज है वहाँ पर रिकॉर्ड किया गया है। दरियाए सतलुज की अगर बात की जाए तो दरिया सतलुज में सुलेमानकी के मुकाम पर दरमियाने दर्जे का सैलाब है और वहाँ पर 63,000 क्यूसिक जो है पानी जो है उसका अखराज है। और गन्ना सिंह वाला के ऊपर 84,000 क्यूसिक पानी का अखराज और वहाँ पर निचले दर्जे का सैलाब रिकॉर्ड किया गया है। PTMA ने सरगोदा, डेरा गाजी खान, बहावलपुर, भक्कड़, लैया, मुजफ्फरगढ़, राजनपुर, रहीम यार खान में सैलाब का अलर्ट जारी कर दिया गया है। तमाम मुकामात के ऊपर तमाम तैयारियां मुकम्मल की जा चुकी हैं। लोगों को महफूज मुकामात पर महफूज मुंतकिल किया जा रहा है। सूबाई कंट्रोल रूम से 24 घंटे मॉनिटरिंग की जा रही है और पल पल लोगों को आगाह किया जा रहा है। तमाम तैयारियां मुकम्मल है, लोगों को निकाला जा चुका है, मवेशियों को महफूज मुकाम पर ले जाया जा रहा है। इस वक्त लाहौर शहर में धूप निकली हुई है। अगले 2 दिन मजीद महकमा मौसम का कहना है कि लाहौर शहर और सुबह पंजाब के मुख्तलिफ शहरों में मजीद बारिशें भी हो सकती हैं। और दरियाओं की कंडीशन यही है कि दरियाओं का पानी जो मुसलसल इजाफा हो रहा है और यही उम्मीद की जा रही है कि अगर भारत की जानिब से मजीद पानी छोड़ा जाता है तो दरियाओं में ऊंचे और दरमियाने दर्जे का सैलाब आ सकता है। जी ठीक है, बहुत शुक्रिया आपका। नाज़रीन, मंसूरा और गिरतुनवा में भी मानसून बारिशों की तबाहकारियों का सिलसिला जारी है। गुज़श्ता रात मूसलाधार बारिश के नतीजे में नवाही इलाके शाहकोट पोठा में मकान पर तोदा गिर जाने से 4 अफराद जाँ बहक हो गए। नाज़रीन, मरने वालों में खातून और उसके 3 बच्चे शामिल हैं। मुकामी अफराद ने इमदादी कार्रवाइयाँ करते हुए लाशों को मलबे से निकाल लिया है।
नाज़रीन, पाकिस्तान की सरजमीन मादनी ज़खायर से मालामाल है। SIFC का अहम जुज़ माइन एंड मिनरल मुल्की मईशत में मौजज़ाती तरक्की का सबब बनेंगे। शिमाली वज़ीरिस्तान में कॉपर माइनिंग प्रोजेक्ट पर वसी पैमाने पर काम जारी है। कॉपर माइनिंग के शोबे से मुंसलिक मुख्तलिफ अफराद ने इज़हार ख्याल करते हुए कहा है कि ये पाकिस्तान, अवाम और बैनुल अक़वामी बरादरी के लिए सरमायाकारी का बेहतरीन मनसूबा साबित होगा। ये प्रोजेक्ट जो है ये पाकिस्तान की GDP को बहुत आगे लेके जाने में मुस्बत किरदार अदा कर सकता है। कॉपर और की जो वैल्यू है हमारे मुल्क की माइशत में बेहतरी लाने की कोशिश करेगा। हमारी वज़ीरिस्तान है, ये एक सिक्योरिटी क्लियर्ड एरिया बन गया है और यहाँ पे बहुत सारे प्रॉस्पेक्ट्स है, माइनिंग के प्रॉस्पेक्ट बेपनाह है। मैं पाकिस्तान की आवाम को और इंटरनेशनल कम्युनिटी को ये पैगाम देना चाहता हूँ कि यहाँ पे आएँ, आप इन्वेस्टमेंट करें और बेपनाह अपॉर्चुनिटीज़ है यहाँ पे। 2016 से पहले जो इधर के हालात थे वो काफ़ी कशीदा हालात थे। अब जब से ये प्रोजेक्ट शुरू हुआ है तकरीबन रोज़गार में, तालीम में, हेल्थ में काफ़ी तकरीबन इम्प्रूवमेंट आ गई है। तकरीबन 80% जो एम्प्लॉइज़ है वो हमारे लोकल है और बाकी जो 20% एम्प्लॉइज़ है वो बाहर से है। हमने इधर माइनिंग्स के तौर पे जो है ना बहुत ज़्यादा जो है ना इधर सक्सेस हासिल की है। तो ये प्रोजेक्ट आपके इस्टेब्लिश हुए, इसका जो मेजर बेनिफिट है एक तो आपकी इकॉनमी स्टॉक और यहाँ के लोगों की जो वेलफेयर है उनके लिए बहुत मुफीद है। इनकी जो आपकी काउंसलिंग है वो भी एक हो रही है, इनके साथ उनको बताया जा रहा है कैसे वो अपने हमारे मुल्क के लिए एक प्रॉपर तरक्की में एक राह रमज़ान कर सकते हैं। ये प्रोजेक्ट यहाँ जो चली है बहुत बेहतरीन और इस इलाके के लिए और इस वक्त जहाँ ये लोग बेरोजगार थे उनको अच्छा खासा रोजगार मिल चुका है। इस इलाके और इस हमारे कौम और हमारे मुल्क के लिए बहुत बेहतरी आएगी सर। पाकिस्तान की अस्करी तारीख में पहला निशान हैदर पाने वाले बहादुर सपूत कैप्टन मोहम्मद सरवर शहीद के 75वें यौम शहादत पर कौम उन्हें खिराज अकीदत पेश करती है। शहीद की अस्करी जिंदगी और कारनामों का अहाता करती खुसूसी रिपोर्ट देखिए। कैप्टन मोहम्मद सरवर शहीद निशान हैदर की यौम शहादत पर गुजर खान के गांव संगरूरी में वाक़ई शहीद की यादगार पर गार्ड ऑफ ऑनर की पुरवकार तकरीब हुई। डायरेक्टर जनरल रावलपिंडी गैरिजन सिक्योरिटी एरिया ने आर्मी चीफ की तरफ से शहीद की यादगार पर फूल रखे। पाक फौज के चाको चौबंद दस्ते ने शहीद को गार्ड ऑफ ऑनर पेश किया और सलामी दी। चेयरमैन ज्वाइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी और सर्विसेज चीफ्स ने कैप्टन मोहम्मद सरवर शहीद के 75वें यौम शहादत पर उन्हें जबरदस्त खिराज अकीदत पेश किया। अपने पैगामात में चेयरमैन ज्वाइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी और सर्विसेज चीफ्स ने कहा कि पाकिस्तान के ये दरख्शंदा सितारे जिन्होंने मुल्क की आबरू के लिए अपनी जान निछावर की, बिलाशुबा इज्जत और तकरीम के मुस्तहिक और पूरी कौम का फख्र हैं। कैप्टन मोहम्मद सरवर शहीद की यौम शहादत पर दिन का आगाज मसाजिद में कुरान खानी और दुआओं के साथ हुआ। उलमा कराम का कहना था कि आजाद फिजा में सांस लेना हमारे शोहदा की कुर्बानियों के ही बरहूने मिन्नत है। कैप्टन मोहम्मद सरवर शहीद रावलपिंडी के गांव सिंघूरी में 10 नवंबर 1910 को पैदा हुए। आपका ताल्लुक एक फौजी घराने से था। कैप्टन मोहम्मद सरवर ने 1944 में पंजाब रेजिमेंट में कमीशन हासिल किया। उन्हें 1946 में मुस्तकिल तौर पर कैप्टन के ओहदे पर तरक्की दे दी गई। आपने 27 जुलाई 1948 को कश्मीर के उड़ी सेक्टर में दुश्मन की अहम पोजीशन पर हमला किया। अपने जख्मों की परवाह किए बगैर 6 साथियों के हमरा उन्होंने पेशकदमी जारी रखी और खारदार तारों को अबूर करके दुश्मन के मोर्चे पर आखिरी हमला किया। दुश्मन ने इस अचानक हमले के बाद अपनी तोपों का रुख कैप्टन मोहम्मद सरवर के जानिब कर दिया। यूं एक गोली सीने में लगने से आपने शहादत पाई। बहादुरी की बेमिसाल तारीख रकम करने पर उन्हें बाद शहादत पाकिस्तान की आला तरीन अस्करी एजाज निशान हैदर से नवाजा गया। पाकिस्तान की अवाम को बिलखुसूस उनकी कुर्बानियों पर फख्र महसूस करता है। कैप्टन मोहम्मद सरवर की शहादत के बाद जनरल अयूब खान ने अपने खिताब में कहा कि मैं कैप्टन मोहम्मद सरवर शहीद की कुर्बानी का जिक्र करते हुए फख्र महसूस करता हूँ, जिन्होंने सबसे पहले निशान हैदर हासिल करके पाकिस्तान की तारीख में एक नए बाब का इजाफा किया। बेशक उनकी कुर्बानी पर हम सबको फख्र है। जनरल टिक्का खान तहरीर करते हैं कि फौज पाकिस्तान की तारीख में उनका ये कारनामा सुनहरी हरूफ में लिखा जाएगा। आसिम रिजवान, पाकिस्तान टेलीविजन न्यूज। और अब आप जान सकेंगे मौसम की सूरत हाल। खबरनामे में वेदर अपडेट के साथ मैं हूं अब्दुल कदीर। नाजरीन, आज सुबह से लाहौर समेत पंजाब के मुख्तलिफ अजला में बारिश का सिलसिला
वक्फे वक्फे से जारी है। तर्जुमान PDMA के मुताबिक तेज़ बारिशों के नतीजे में अर्बन फ्लडिंग का खदशा है। तूफ़ानी बारिशों से दरियाओं में पानी की सतह में मुसलसल इजाफा हो रहा है और FC बलोचिस्तान सैलाब मुतासरीन की इमदाद के लिए बढ़ चढ़ कर आवाम की फलाह बहबूद में मसरूफ़ अमल है। डेरा बुगटी में जारी बारिशों के बाइस कच्चे मकानात के मुतासरीन में FC के जवानों ने टेंट तकसीम किए। गुज़िश्ता 4 रोज़ के दौरान 800 के करीब मुतासिर होने वाले लोगों को टेंट दिए गए। अवाम ने FC का शुक्रिया अदा किया और उन्होंने मुश्किल वक्त में टेंट फराहम करके बारिशों से मुतासिर होने से बचा लिया है। नाज़रीन, बारिशों के बाद हब डैम से इजाफी पानी का इखराज शुरू कर दिया गया है। वापटा हुकाम के मुताबिक स्पिलवे से इस वक्त 45,000 क्यूसेक पानी हब नदी के जरिए बहिरा अरब की जानिब जा रहा है। डैम में मौजूद पानी का ज़ख़ीरा हब और कराची की 3 साल की ज़रूरियात पूरी कर सकेगा। हब डैम के कैचमेंट एरिया में होने वाली बारिशों के बाइस डैम में मज़ीद सैलाबी रेलों की आमद मुतवक्के है, जिसके बाद हब नदी में सैलाबी सूरत हाल पैदा होने का खदशा है। हब की ज़ेरी इंतज़ामिया ने नदी के किनारे आबाद लोगों को महफूज मकामात पर मुंतकिल करना शुरू कर दिया है। उधर स्वीडन में हुकूमती सरपरस्ती में एक मलून की तरफ से कुरान करीम की मुसलसल गुस्ताखियों के खिलाफ मुजफ्फराबाद में उलमाए कराम और तलबा ने एहतजाज किया। हुर्मत कुरान मार्च में मदारस के तलबा ने बुलंद आवाज़ में तिलावत करके कुरान करीम से अपनी मोहब्बत का इज़हार किया। इस मौके पर उलमाए कराम ने कहा कि कुरान पाक हमारी मुक़द्दस किताब है, इसकी बेहुरमती किसी सूरत बर्दाश्त नहीं की जाएगी। उन्होंने कहा कि आलमी बरादरी स्वीडन की जानिब से गुस्ताखाना अमल का नोटिस ले और तौहीन मज़हब को आलमी सतह पर जुर्म करार दिया जाए। मार्च के शुरका ने मुल्क की खुशहाली, तरक्की और इस्तेहकाम के लिए खुसूसी दुआ भी की। नाज़रीन, पाकिस्तान ने कहा है कि आज़ादी इजहार के नाम पर किसी के मजहबी जज्बात को मजरूर नहीं किया जा सकता। इस्लामोफोबिया के खिलाफ और मजहबी हम आहंगी के फ़रोग के लिए सबको मिलकर काम करना है। तर्जुमान दफ्तर ख़ारजा मुमताज़ ज़हरा बलोच ने हफ्तावार न्यूज़ ब्रीफिंग में कुरान मजीद और पाकिस्तानी झंडे की डेनमार्क में बेहुरमती की सख्त मजम्मत करते हुए कहा कि इन वाक़यात से दुनिया भर के 2 अरब मुसलमानों के जज्बात मजरूह हुए हैं। तर्जुमान दफ्तर ख़ारजा ने कहा कि पाकिस्तान भारतीय वज़ीर दिफ़ा के इश्तियाल अंगेज़ बयान की मजम्मत करता है। भारत सियासी मकासद के लिए पाकिस्तान मुखालिफ जज्बात को हवा न दे, इससे खित्ते में अपने इस्तेहकाम को खतरा है। मुमताज़ ज़हरा बलोच ने कहा कि वज़ीर ख़ारजा ने सेक्रेटरी जनरल अक़वाम मुत्तहिदा और OIC से टेलीफोन पर इस्लामोफोबिया और ब्लैक सी ग्रीन इनिशिएटिव पर तबादला ख्याल किया है।